टोक बापू, टोक। आजू बमका। तो हानू कोनी। हा। पण डोकरी केली, ए वेंडो। हा, माई केली। धोती बळी, धोती, केली तो, ठीक छ, बळी दिदो, बळी दिदो, बाजू सरकाव। हा, नी। बाजू सरकाय कोनी। वा। बळी बळे द धोती, पण तू तो बोली दी मोती। उ तर, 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 तर करती छ। याडी म्हणून कला कसे रे? जसो बात न वेचायची। हा। जीवनेर माई कुदा कादीर खेळ। वा। रमतीर खेळ वेगो, किरकिंडेर की काई? ऊ खेळ न करीचा। हा। संसार असो रकाडीचा। संसारेर माई, प्रपंचेर माई, वा। सेती प्रेमेती भळन रहीचा। मनक्या मर जाय, तार सारू एकांदी लोक तरी आसू पाडी चाय, आसू पाडी चाय। वा आसूर किंमत वे जाव, आसूर किंमत। वे जाव। लोक मरणो तो जाणू मरणो। हा। पाणी छे आज। छे, छे। सवारी पडेनी। पडेनी। पण परमे दनेती? को? सुरूज पाणी। शाबास। केदूस तोन लकल। हा। परमे दनेती पाणी आवच। तो आवडा भगवान रो तो मग घरच बेसन रेवा होतो। ई बी बात छ। हाव नी। ई बी बात करेक्ट छ। बार गाम कशेन बगर हांगोळी। हानू भाग्य लागच मला। वा। हानू भाग्य लागच करतानी कार्यक्रम वच। वच, वच। नी तो एक एक लोक मरच कना मालम। वा। पोळा कन आये दच। बळदेन धोये दच। बळदेन धोये दच। सात चढाये दच। बळदेन खेते माईती घर लाये दच। हा, सात चढाये ओन दच। कलर लगावच। हा। ओन सात चढावच। हनुमानेन ले जावच। खुंदा बांधावच। वा। ओन करीन गुण टिको लगावच। लगावच। हनुमानेन ले जावच। हनुमानेन ले जाये दच। हनुमानेन ले जाये दच। बळद फराये दच। बळद फराये दच। घर लाये दच। घर लाये दच। ओलडा भरन पोळी करे दच। ओलडा भरन पोळी करे दच। बळदेन निवद दे दच। बळदेन निवद दे दच। एके घर एक धोकेन जाये दच। एके घर एक धोकेन जाये दच। सांज 7 वाजगे। सांज 7 वाजगे। डोकरार छोरा जेवणेन बेसो। डोकरार छोरा जेवणेन बेठो। डोकरा खतम। न ई खादो। न लोकुन खाय दिनो, ओलडा भरन पोळी नूज रेगी। ओ सत्य। मार श्रींग वटा लेगो। हाव का? तू काई खाव खाडोची लोक? हानू छे हो। उठन झडपी येत। मन काई, मन मारे नी धेरलो। काई पूजा करन वाट लगावस। मन आजे लगेच मारे ही कोणती। ढोलकी वाल्या मुंडो देखो, अंधारे तोन मारे ना, ओन झडपन चले गए। 4 वर्ष, म्हणजे 18 वर्ष, 19 वर्ष वेगे। हा। मग जगे माईत परिपूर्ण वेगो म्हणजे का? लोक आपणे मारे कोणती न भांडे कोणती का? आपण आगाऊ बोलाच नाही। हा, हा। अन आगाऊ बोलानी न केनीय शब्देती बोलाच नाही आपण। वा, वा। अन आपण मिठेपणेती कार्यक्रम करन लेलाचा, मग तमने केत न वतरा काही ज्ञानी छेनी, वतरा काही पंडित छेनी, वतरा विद्वान छेनी। वा। फक्त परिपूर्णेती लोक मन बलावच, फक्त मार भजनेन देखताणी आणि कंटेन देखताणी वतरा प्रेम छ। अरे वर्णन करतू करतू साई शास्त्र 18 पुराणेन वर्णन मन कत वेन गो। वा। म तो नानक्या सो मनक्या छू, संत के। शाबास। म कोनी को, संत समजायचं कोण वातेच। जलमा लोचर जलमा माळोचर पाचे फूट जाय घडिया ईच काचेरो। ई घडिया काचेर छे। वा। ई घडिया काचेर छे, एक दन हातेर माईती निसटो। हा। तो ई घडिया फुटे वाज। शाबास। जुये जीवणेन धेर गोकरेच आपण जीवडा। गोकाईनी। जीवणेर माई देखरेच आपण। करन गोकरो छु गोकाईनी जीवडा। जीवडा पुन्हा काईनी। शेवटेर चरण साहेब सांभळो। साधु संत केरे केरे समजान। ए भिया। ए सोने सरीको नर न मळो अनमोल। हा भाई बोल। ए भिया। ए काका। बोल, बोल। फुटगो फळ जुटेनी। जीवडा। हा, हा। जीवडा पुन्हा काईनी। वा। गोकरो छु गोकाईनी जीवडा। वा, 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 वा। जीवडा पुन्हा काईनी। ओ, तू काई केरो छ? वा रे गो। साधु संत केरे समजान। शाबास। सोने सरीको जलम मळो अनमोल। वा। तुटगो फळ दुमार। जुटेनी जीवडा। जुटेनी, जुटेनी। वा। एकोणा फळ तुटगो जमी पडगो दुमार जुटेनी। करताणी कुछ जिंदगी अनमोल छ। करताणी सेवेताणी प्रेम दा। वा। से वेताणी प्रेमेती वागा। शाबास। नी तो एक तर जिंदगीर माई आताणी। हा। चार दनेरो मळो जलम। चार दनेरो मळो जलम। वा। गर्व मत कर, मीठो तू बोले। चार दनेरो मळो जलम। वा, वा। चार दनेरो मळो जलम। गर्व मत कर, मीठो तू बोले। वा, वा, वा। अरे हात दिनो चलो ना धर्म करेन। हात दिनो चलो ना धर्म करेन। कोनी दिनो मनक्या केनी मारेन। वा। जय जय। कामी लगा मेरे भगवान। वा। अरे। अरे मुंडो दिनो चलो ना मीठो बोलेन। अरे मुंडो दिनो चलो ना मीठो बोलेन। कोनी दिनो मनक्या केरी वाते करेन। अरे कोनी दिनो मनक्या केरी वाते करेन बोलेन। शाबास। कोनी दिनो मनक्या केरी वाते करेन। चार दनेरो मळो जलम। वा, वा। चार दनेरो मळो जलम। वा। वा। क्या लेकर आया था, क्या लेकर जाएगा? वा, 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 वा। मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। वा, वा, वा। अरे भाइयो, जीवन छ, ये संपत्ती सरेस जीवन अनमोल दिनोच भगवान। मुंडो दिनोच येती मीठो बोल। वा, वा। कोनी दिनो मनक्याच केरी वाते करेन। हात दिनोच येती धर्म वाढेस। कोनी दिनो मनक्या केनी मारेन। वा, वा। पगे दिनोच तोन तीरथ करेन। खेतेमा काम कर। अरे येच पगेती शेती तीरथ फर। वा, वा। अरे से कामी लगा मेलोच भगवान। 3.5 हातेरो जो नरदेह छे, नरदेन हात लगी, नरदेन सारी काम लगा मेलो। हा। येनो धर्म करेन, वा। येनी मीठो बोलेन, ये पगेन तीरथ करेन, से अनमोल किंमत रखाड मेलोच। वा, वा। करतानी साधु संत के, करतानी आपण बी आबा आते लगस बोले, कार्यक्रम थांबदा, से लोक म्हणजे आराम करच, ओजी प्रभाती बोलणो लागच। साधु संत परमात्मा कच, लोक दिदे तरी हमने आनंद वाटच। अब से लोक खुर्ची आम जेर जो कोण तरतरी रच होते लगच, चालच चुपचाप। हा, ठीक छ, प्रभाती लिया। मस्त चहा मा पिल एकदम। हा, कोणी या? हा। करतानी, चलो ठीक छ, बापूर केणो छ मी, उजी 1 घंटा कतो, मनक्यारी देतो आपणेनी बी आनंद वाटच। हा, हानू रच, मनक्यारी देतो आपणेनी आनंद वाटच। त एक एक मनक्या उठन जाणो, ओर माई आपण बोलणो, आपणेनी बी मनवा, आपणेन वाटच की बा मजारी वात छ। करतानी सुंदर असो कार्यक्रम परिपूर्ण हुयो। भगवानेन वंदन करूचु, भगवंता, हमारे याडीरो आत्मा तार कनाईच परिपूर्ण, एन आशीर्वाद द। आणि पुनरुपी ओर दी बेटा तीन बेटीर माई जन्मेन ला, नाती पोत गणगोतेर माई जन्मेन ला, ओर परिवारेन जन्मेन ला, असो वंदन करतानी हुई जे कोण सेवा परिपूर्ण करूचु। आणि आता मार कार्यक्रमेन थांबूचु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवाभाया।